जय जोहार संगवारी हो। तो मैं आप मन ला बताना चाहत हवं छत्तीसगढ़ के दू फेमस भूत। ओकर पहली ए वीडियो देखा। दाई वो, मैं नहाए जात हंव तरिया। काय कर के तरिया म, तरिया म भीतरी गोड़ हाथ ल चीर के बोथ देथे। काय? चल जा बे। ये तभी एक गिलास पानी दे, खुलू पुतू नहा नहीं। हाँ, नहा जा, कैसे नहाबे का? जा। त देखा ए वीडियो म कि नान नान लइका मन ला कि कैसे प्रकार के डरवाए जाथे कि हाँ बेटा, तरिया म नहाए जाबे त चिथरी आ जही, तोर गोड़ ल खींचत तरिया म लेके बोर दिही रे, अइसे करके। तो ये चीज हवय, तो ये चीज के एक ठो मोला लगिस कि चिथरी कैसे होथे, अइसे करके। तो फिर मोर करा व्हाट्सएप में एक ठो मैसेज आइस कि हाँ, फलान गांव म चिथरी निकले अइसे करके। तो चीज ल भी मैं आप मन ल दिखा देवा, अइसे करके ये वीडियो ल बनाए हवं। तो चला फिर देखथन ओ वीडियो ला अउ चिथरी ला। तो देखा आप मन कि कौन टाइप से रहिथे झिथरी ह तेला। अब आप मन ला देखाबो दूसरा चीज, गांव के चटिया मटिया ला। ओकर पहली ए वीडियो देखा। हगा, हगा, चल ना, खिसा पारत हे। हगा। हैं? चल ना, हगा। मैं नहीं जाऊँ। चल ना, हगा। जा कर ले अकेला, जा। ना। चलो कर ले। मटिया वाला निकलथे का? क्या मटिया निकल, निकल, हट। नहीं, पर जाने समझ का। बोला, जा, जा, बोला। इसका कहाँ मचा? ले भाई, चल। तो देखा ये वीडियो में, महू छोटे रहे तो महू ले भी बता जा कि हाँ, मटिया रहिथे, रात के मत निकलबे, खोखा म देथे, ऐसे करके। तो मोरो शौक रहिसे कि कैसे रहिथे मटिया, तो महू तो देखा, ऐसे करके। तो फिर महू खोजत रहे, ऐसे यूट्यूब चलात रहे, हाँ। तो एक ठो भाई के वीडियो मिलिस, छत्तीसगढ़ी संगवारी, ओकर चैनल में मोर मिलिस मटिया के फोटो और वीडियो दोनों। तो आप मन फिर देखा कि कौन टाइप से रहिथे मटिया ह, तेला ओकर बाद फिर मोल बताओ। ए राम राम। राम राम, बैठे के मारा तेरे में। ए राम राम। ए राम। सकल ना पाया, सकल ना पाया। तो संगवारी हो, मैं आप मन ला झिथरी अउ मटिया, चटिया मटिया दोनों ल दिखाए हवं। अउ अइसने आगे वीडियो देखे बर, अउ अगर हमर वीडियो पसंद आए हो तो लाइक करहा, अउ आगे अइसने वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहा। जय जोहार, जय।